भाभी द्रौपदी के महलों में उनके देवर दुशासन का प्रणाम स्वीकार हो। प्रणाम तो स्वीकार है देवर, पर ये बताइए कि आज भाभी द्रौपदी के महलों में क्यों आए हो? भैया का आदेश हुआ है। अच्छा। आज भाभी आपको महलों के अंदर बुलवाया गया है। लेकिन आपके भाई ने मुझे आज इसलिए मैं बड़े प्यार से निवेदन करके कह रहा हूँ कि आप महलों के अंदर चलिए। अच्छा। आज भैया दुर्योधन आपका नाच देखना चाह रहे हैं। तो अपने भाई दुर्योधन से जाकर कहिए कि ये द्रौपदी आज सभा में जाने लायक नहीं है। क्यों, आज क्या बात हुई? तबीयत खराब है। तेरी तबीयत सुधारेंगे आज चल के हम। जाइए, जाइए और अपने भाई से जाकर कहिए कि ये द्रौपदी आज सभा में नहीं आएगी। भाभी। हाँ। मैं जाकर के कहने वाला नहीं, मैं तो लेकर ही जाऊंगा तुझे। लेके जाएगा? बिल्कुल। तेरे में इतना दम है जो तू इस द्रौपदी को ले जाए? बिल्कुल, दम इससे भी ज्यादा है। हाथ लगा के दिखा, हाथ काट दूंगी तेरे। अच्छा। तू हाथ लगाने की बात कर रही है? हाँ। मैं भी तुझसे राजी से कह रहा हूँ। अच्छा। वरना गैर राजी खींच करके, घसीट करके, बेइज्जती करके ले जाऊंगा, फायदा क्या? दम है तेरे में इतना? हाँ, इतना ही तो दम है मेरे में। तेरे बस की कुछ नहीं है। जा, अपने भाई से जाकर कह दीजिए कि ये द्रौपदी आज सभा में नहीं आएगी, जो हो कर लो, जाओ। मेरी बात सुन ले। कहिए। तू कह दे और मैं जाके भैया से कह दूं। हाँ। इतना हल्का नहीं है ये दुशासन। अच्छा। जो मन में ठान के आया है वो पूरा करके जाएगा। अगर तुम्हारे भाई को इस द्रौपदी से काम है ना, हाँ। तो अपने भाई से आकर कहिए इस द्रौपदी से यहाँ मिले, ये द्रौपदी कहीं नहीं जाने वाली। नहीं, नहीं, नहीं। Don't touch my हाथ, ओके? ओहो, तेरा हाथ भी है, don't touch नहीं। तू भैया कुछ मेरी भी सुन लो। भाभी। हाँ जी। मेरी बात सुन, तुझे चलना पड़ेगा महल के अंदर। ये हाथ लगाने की कोशिश मत कर। हाथ लगाने की बात कर रही है, हाथ तो पकड़ना भी पड़ेगा। अच्छा। हाँ। इतना दम दिखा रहा है। अरे तू छोटा सा है, छोटा सा, कम रे कम, ज्यादा मेरी बात सुन ले। बढ़ चढ़ के बोलने की जरूरत नहीं है। वैसे ही तो छोटा है। अभी तो 98 मुझसे भी छोटे हैं। अच्छा। हाँ। तुझे पता क्या? द्रौपदी चाल मेरे संग में। भाई। अंधे का अंधा याद करे। अच्छा। वो मेरा भैया दुर्योधन जिसे तू अंधे का अंधा बता रही थी ना। अच्छा। आज वो अंधा ही तुझे याद कर रहा। आज अपनी आंखों के त्योर को तेरे ऊपर ही निखारेगा। जो तुम्हारा भाई अंधा है ना, तो उसे जाकर कहिए, मैं अच्छा। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। अब तो तुझे बर्बादी याद आ रही है। हाँ। द्रौपद चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। मैं सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। और देवर जी। हाँ। इतना गरम खाना अच्छी बात नहीं होती। आज तुझे इज्जत और बेइज्जती की पता लग गई है। हाँ, लग रही है। इज्जत बर्बादी अपनी दिखाई दे रही है तुझे। बिल्कुल दिखाई दे रही है। सुन मेरी बात को। कहिए। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हो तू इज्जत ने के जाने, हाँ तू इज्जत ने के जाने, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। सेला कर ले। क्या? सेला कर ले। हाँ। सेला कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। तेरी इन बातों से, अच्छा, मेरा द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम बहू बेटी ने, हाँ। बहू बेटी ने, क्या? बहू बेटी ने बुरी तको हो, यो छतरी का धर्म नहीं। बहू बेटी ने बुरी तको हो, यो छतरी का धर्म नहीं। मने हलकारा मत जाने रहने दे। अच्छा। मने हलकारा मत जान रहण दे, हलकारा मत जान रहण दे, मत ज्यादा बकवाद करे। दुशासन तेरे गल पड़ जागी, मतना घणी अड़ाद करे। मैं सभा में ये कह रही है कि दुशासन अनाद ना करे। हाँ। आज तो तू हमारी अनाद दिखाई दे रही है तुझे। भूल गई उन बातों को जब तू। कौन सी बातों ने? जब तने केस अपने वहां पे निहार रही थी तू। हाँ, ऐसे? हाँ। हाँ। जब तूने हमारे भैया को क्या कहा था? अंधे का अंधा कहा था। आज उसकी आंखें खुल गई हैं, देख। अच्छा। और आज वो तेरी सूरत देखना चाह रहा, तेरा नाच देखना चाह रहा है। यानी कि मुझे जेठ जी ने इसलिए बुलाया है कि मैंने उस दिन उन्हें अंधे का अंधा कहा था। हाँ, पितामह भीष्म जी बहुत बूढ़े हो गए हैं। अच्छा। उनका भी मनोरंजन करवाएंगे। तो मैंने कोई गलत बात नहीं कही थी। अंधे के तो अंधे ही पैदा होते हैं। ऐसा होता है जी कहीं? हाँ। ये बात गलत कह रही है तू द्रौपदी। तुझे जेठ और बहू का कायदा भूल गई थी। जेठ जी से कभी कभी मजाक कर लिया करते हैं। जेठ जी कह रही है अब तो। हाँ। लगानी शुरू कर दी है जी। लेकिन आज तुझे याद दिला देंगे। क्या याद दिलाओगे? एक महीना जेठ का आता है। अच्छा। और वो महीना अब जेठ का ही आया है। अच्छा। हाँ। क्या करोगे? तुझे ले जा करके वहीं दिखाएंगे क्या क्या करेंगे। ले जाके दिखाइए। सुनिए। हाँ। तू म्हारी अनाद है, तू म्हारी अनाद बतावे सै, तने अपनी खता बताई नहीं। मेरे जैसी, मेरे जैसी, मेरे जैसी और किसे में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसे में देवर मिले समाई नहीं। हो तेरे से ज्यादा म्हारे कुल में हाँ। और बदजात लुगाई नहीं। बेकायदे मत बोले ज्यादा, खाती तेरी कमाई नहीं। बेकायदे मत बोले ज्यादा, खाती तेरी कमाई नहीं। तेरा नंगा नाच देखण को राजा। ओहो। तेरा नंगा नाच देखण को राजा, तेरा नंगा नाच देखण को राजा, दुर्योधन फरमाद करे। नहीं किसी में जोर किसा जो गंगा जी में गाद करे रे। सभा में जाने लायक ना मेरी, जो इज्जत बर्बाद करे। अरे तुम अपने आप को क्षत्रिय बताते हो। क्षत्रिय हैं। तुम्हें तो कहीं डूब के मर जाना चाहिए, डूब के। क्यों? क्षत्रिय हो, ये पक्के क्षत्रिय हैं, पक्के। क्यों डूब के मर जाएं? अपने अपमान का बदला लेंगे आज तुझसे। वो लोग क्षत्रिय नहीं होते जो औरतों को सभा में ले जाते हैं, वो लोग क्षत्रिय नहीं होते। आज तू हमें छत्रापन की परिभाषा तू समझाएगी? हाँ, समझा रही हूँ, क्योंकि अब तुम्हारे बस की अस्त्र शस्त्र भाले तलवार उठाना तुम्हारे बस की मेरी बात सुन ले। अब तो तुम सभा में औरतों को ले जाकर नंगा नचाओगे। मेरी बात सुन द्रौपदी। अरे जो लोग ऐसे होते हैं ना, ये तेरी तर तर जो लोग ऐसे होते हैं वो छत्री नहीं होते, वो हिजड़े होते हैं, हिजड़े। मेरी बात सुन ले। और तुम हिजड़े हो। औरत, अरे हिजड़े। ज्यादा बकवाद करने की जरूरत नहीं है। ये दुशासन छत्री है असली। छत्रापन आज दिखाएंगे तुझे, क्योंकि तू पांच पतियों के बीच में रहती है, पांचों के सर पे नाची है तू। हमने औरतों को सर पे कभी नहीं रखा है। आज तू एक टांग पर यहाँ मेरे ऊपर रौब पेल रही है। तो? अगर तुझे एक पैर पे ही नहीं नचाया तो मेरा नाम भी दुशासन अगर नहीं। तेरे में दम है ना तो नचा के दिखा। अरे तू हिजड़ा है, हिजड़ा, तेरे बस अच्छा? आज तेरे हिमाती, सुन तेरे हिमाती, अरे तेरे हिमाती, तेरे हिमाती देखेंगे तुझे, नंगा नाच नचावेंगे। कौन नचाने, तू कौन नचाने, कौन नचाने वाला है जब ईश्वर लाज बचावेंगे? कौन बचाने वाला है जब ईश्वर लाज बचावेंगे? तुझे आज सभा में नंगा करके कैरो शोर मचावेंगे। वो सृष्टि के रचने वाले के के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले के के खेल खिलावेंगे। वो तेरे जैसे मुजरिम पे, अच्छा। तेरे जैसे मुजरिम पे, हाँ, तेरे जैसे मुजरिम पे, बता कौन दया जल्लाद करे। तुम कौन दया करने वाले, ईश्वर सबकी इमदाद करे। मैं सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। और जाइए, जाइए देवर जी, द्रौपदी। और अपने भाई से जाकर कहिए कि ये द्रौपदी मेरे बस की बात नहीं है, किसी और को भेजिए, जाइए। अभी तेरे केस नहीं पकड़े मैंने। हाथ लगा के दिखा। हाथ लगाने की बात कर रही है, सारी चुटियां पकड़ करके खींच के लेकर के जाऊंगा तुझे। खामखा ही। बिल्कुल खामखा नहीं, आज सभा के बीच में बुलवाया तुझे। मेरी बात सुनिए देवर जी। पहले मेरी सुन। कहिए। तू कह रही थी कि ईश्वर सबकी इमदाद करे। हाँ। आज ईश्वर ने हमारी इमदाद की है। किस बात में? हमारी जीत हुई है जुए के अंदर। अच्छा। तेरे पांच पति हमारे दास बने हुए हैं, तू हमारी दासी है और दासी का फर्ज ये बनता है कि वो अपने राजा महाराजों की सेवा करे, टहल करे। मेरे पांच पांच पति दास बन चुके हैं, लेकिन मैं दासी नहीं बनूंगी। क्यों? नहीं बनूंगी। इनकी पत्नी नहीं है तू? पत्नी हूँ, पर दासी नहीं बनूंगी। ये तो तेरी खामखा की जिद है। वो तो तुमने धोखे में हराया है मेरे पतियों को। अच्छा, तुझे पता लग गई यहीं पे? हाँ। पता चल, वहां चल कर देख तो सही हिसाब किताब। सुनिए मेरी बात। वहां जाकर के युधिष्ठिर के सामने, अर्जुन के सामने, भीम के सामने, नकुल सहदेव के सामने ये कह दीजो कि मैं इनकी पत्नी नहीं हूँ। क्यों? फिर मान जाऊंगा मैं। मेरी बात सुनिए। हाँ। किस औरत के चक्कर में बड़े बड़े बर्बाद हो गए देवर जी, तुम्हारी और तुम्हारे भाई की तो औकात क्या है? मुझे हाँ। तू रूख दूसरा, हाँ, हाँ। तू रूख दूसरा लगी जमावण, तनै पहला बोया काट्या ना। साच कहे बिन, हाँ। साच कहे बिन, क्या? साच कहे बिन प्यारे देवर। हाँ। ओ मेरे बेटे जा जी। बेटा कह रही है। छोटे देवर को बेटा ही कहते हैं। लेकिन आज ये बेटा नहीं है, आज देवर ही है, और देवर भी नहीं है। और? आज तो हम राजा, तू हमारी दासी है। तू दासी, महलों के अंदर चलो, तुझे डांस होगा। तू देखे। महलों के अंदर चलना पड़ेगा तुझे। तू देखेगा डांस? हाँ। आंख फूट जाएंगी तेरी। आंख फूटी तो पहले ही पड़ी है, अंधा बता रही थी ना तू। साच कहे बिन प्यारे देवर, दिलियों डाटा जाता ना। साच कहे बिन प्यारे देवर, दिलियों डाटा जाता ना। अरे हमने कह रो कौन कहे जो तने थूक के चाटा ना। उस ईश्वर की, उस ईश्वर की, क्या? उस ईश्वर की माया का कदे भेद किसे ने पाटा ना। उस ईश्वर की माया का कदे भेद किसे ने पाटा ना। तू पहले करयारी हुया भर ले। अच्छा। तू पहला करया हुया भर ले, तू पहला करा हुया भर ले, मते ताजा खड़ा फिसाद करे। गुरमान सिंह के भजनों की नित नई रघुनाथ खराद करे। मैं सभा में जाने।